एह् आकाशवाणी जम्मू ऐ। हून तुस चंद्रकांत शर्मा कोला खबरां सुनो। कांग्रेस दे वरिष्ठ नेता गुलाम नबी आजाद होरें पार्टी दी प्राथमिक सदस्यता थमां इस्तीफा देई दित्ता ऐ। जम्मू कश्मीर थमां बी कांग्रेस दे केई नेताएं गुलाम नबी आजाद हुंदे हक्का च पार्टी छोड़ी दित्ती ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर औंदी 5 सितंबर गी नमीं दिल्ली च 46 जनें गी ब'रे दे राष्ट्री शिक्षक पुरस्कारें कन्नै सम्मानित करङन। राई-बाई दी पैदावार सरबंधी मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें रोजगार दे मौके च बाद्दे आस्तै राई-बाई सरबंधी स्कीमें गी होर निग्गर बनाने उप्पर जोर भरेआ ऐ। कठुआ जिले दी रेलवे रोड उप्पर ट्रक हादसे च छे जने जख्मी, केईं गड्डियें गी बी नुकसान पुज्जा। हून खबरें दे पैह्ले हिस्से कन्नै विजय बजाज। कांग्रेस पार्टी दे सीनियर नेता गुलाम नबी आजाद होरें अज्ज कांग्रेस पार्टी थमां इस्तीफा देई दित्ता ऐ। हासल जानकारी मुजब, आजाद होरें कांग्रेस पार्टी च सब्भनें औह्दें सनै पार्टी दी प्राथमिक सदस्यता थमां बी इस्तीफा दित्ता ऐ। कांग्रेस पार्टी दिएं प्रधान सोनिया गांधी होरें गी लिखी गेदी पंज सफें दी चिट्ठी च गुलाम नबी आजाद होरें आखेआ जे उनें पिछले 50 ब'रें थमां कांग्रेस पार्टी कन्नै बने दा अपना रिश्ता खत्म करने दा फैसला लैता ऐ, कीजे कांग्रेस पार्टी नै भारत आस्तै जो किश ठीक ऐ, ओह्दे लेई लड़ाई लड़ने दी अपनी इच्छेआ शक्ति ते समर्थ मुहाई दित्ती दी ऐ। ध्यानजोग ऐ जे एह्दे शा किश गै हफ्ते पैह्ले आजाद होरें जम्मू कश्मीर कांग्रेस प्रचार कमेटी दे प्रधान दे औह्दे परा बी इस्तीफा देई दित्ता हा। कांग्रेस पार्टी दे प्रधान दे औह्दे लेई चुनाएं गी अगड़ा पाए जाने दे फैसले परैंत गुलाम नबी हुंदा एह् फैसला सामने आया ऐ। एह्दे शा पैह्ले बी केईं वरिष्ठ नेता कांग्रेस पार्टी गी छोड़ियै जाई चुके दे न, जिंदे च ज्योतिरादित्य सिंधिया, जयवीर शेरगिल ते जितिन प्रसाद मुक्ख तौरा पर शामल न। गौरतलब ऐ जे गुलाम नबी आजाद होर ओकड़े 23 नेताएं च शामल हे जिनें कांग्रेस च आला नेतृत्व गी बदलने ते हर इक बड्डे फैसले आस्तै गांधी परोआरै पर निर्भर नेईं रौह्ने बारै अपनी राऽ सामने रक्खी ही। जम्मू कश्मीर थमां केईं कांग्रेसी नेताएं गुलाम नबी आजाद हुंदे हक्कै च पार्टी थमां इस्तीफा देई दित्ता ऐ। जी एम सरूरी, हाजी अब्दुल रशीद, मोहम्मद अमीन भट्ट, गुलजार अहमद वानी, सलमान निजामी ते चौधरी मोहम्मद अकरम होरें गुलाम नबी आजाद हुंदे हक्कै च पार्टी दी प्राथमिक सदस्यता थमां इस्तीफा दित्ता ऐ। तोआईं साबका मंत्रिएं आर एस चिब, जुगल किशोर शर्मा, सुरनकोट थमां साबका विधायक चौधरी मोहम्मद अकरम होरें बी गुलाम नबी आजाद हुंदे समर्थन च कांग्रेस पार्टी शा इस्तीफा देई दित्ता ऐ। कांग्रेस पार्टी नै आजाद हुंदे इस्तीफे गी मता बसोस आह्ला करार दित्ता ऐ। अज्ज नमीं दिल्ली च मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई पार्टी दे महासचिव अजय माकन होरें आखेआ ऐ जे आजाद होरें उसलै पार्टी छोड़ी ऐ जिसलै कांग्रेस केईं मुद्दें जिआं मैंह्गाई ते बेरोजगारी गी लेइयै बीजेपी कन्नै सख्त ते सिद्धी लड़ाई लड़ा करदी ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर औंदी 5 सितंबर गी नमीं दिल्ली च 46 लोकें गी इस ब'रे दे राष्ट्री शिक्षक पुरस्कार भेंट करङन। शिक्षा मंत्रालय पासेआ हर ब'रे शिक्षक दिवस दे मौके उप्पर मुल्खै दे बेहतरीन शिक्षकें गी अवार्ड भेंट करने आस्तै राष्ट्री स्तर दे कार्यक्रम दा आयोजन कीता जंदा ऐ। बेहतरीन शिक्षकें दी ताल इक पारदर्शी ते आनलाइन प्रक्रिया दे राहें कीती जंदी ऐ। जम्मू दे मेयर चंद्र मोहन गुप्ता होरें अज्ज परेड ग्राउंड इलाके च रुके पेदे केईं विकास कम्में गी परतियै शुरू करोआया। इस मौके पर उनें दस्सेआ जे माई टाउन माई प्राइड मुहिम तैह्त सरकार पासेआ परेड ग्राउंड ते एह्दे आले दुआले दे इलाकें दे बाद्दे विकास आस्तै 1 करोड़ रपें दी रकम मंजूर कीती गेई ऐ। एह्दे तैह्त लोकें गी ते कन्नै परेड ग्राउंड च औने आह्ले खडारिएं गी अज्जै कल्लै दियां बेहतरीन स्हूलतां दित्तियां जाङन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै चंद्रकांत शर्मा। राई-बाई दी पैदावार सरबंधी मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें श्रीनगर दे लाल मंडी आह्ले इलाके च कृषि निदेशालय दी फुल्लें दी काश्त ते खुंबें दी रड़ सरबंधी सैक्शनें दा दौरा लाया। इस मौके उप्पर उनें आखेआ जे जम्मू कश्मीर च राई-बाई दे चबक्खिया बाद्दे विकास लेई खुंबें दी काश्त, फुल्लें दी बागवानी ते एह्दे कन्नै होर दूए शोबें दा बाद्दा विकास करना अत्त जरूरी ऐ। उनें आखेआ जे खुंबें दी रड़ कन्नै करसानें आस्तै औंदन दा इक होर ते बड्डा जरिया बनी सकदा ऐ। उनें सब्भनें सरबंधत अधिकारिएं गी इस गल्ला पर जोर भरेआ जे ओह् राई-बाई कन्नै जुड़ी दिएं होरनें गतिविधिएं बारै करसानें अंदर जागरूकता आह्नन। उनें एह्दे लेई इक बड्डी ते ठोस रणनीति त्यार करने ते युवाएं गी बागवानी ते फुल्लें दी काश्त सरबंधी खेतर बक्खी लेई आह्नने लेई जोर भरेआ। रामबन दी मैत्रा पंचायत च अज्ज बख्शी मोहल्ले दे कोई 16 गरीब गुरबें गी उज्ज्वला योजना तैह्त रुट्टी पकाने आह्ली गैस दे मुफ्त कनैक्शन ते कन्नै गै गैस दे चुल्हे बी दित्ते गे। डीडीसी मैंबर रेणुका कटोच होरें इस कार्यक्रम दी प्रधानता कीती ते दस्तावेजें कन्नै महिलाएं गी उज्ज्वला योजना तैह्त रुट्टी पकाने आह्ली गैस दे मुफ्त कनैक्शन बंडे। इस मौके पर माहिरें महिलाएं गी रुट्टी पकाने आह्ली गैस दे सुरक्षित तरीके कन्नै इस्तेमाल करने बारै बी जानकारी दित्ती। डीडीसी मैंबर रेणुका कटोच होरें इस मौके पर दस्सेआ। उज्ज्वला स्कीम हमारे माननीय प्रधानमंत्री जी ने 2016 में स्टार्ट की थी। 2020 तक ये स्कीम चली और उसके बाद फिर से इसको 2021 में 2.0 के नाम से आगे चलाया गया। 9 करोड़ लोगों को आज तक ये गैस चूल्हे दिए गए। हम मोदी जी का धन्यवाद करते हैं, क्योंकि उन्होंने हमें गैस सिलेंडर दिए। हमें बहुत मुश्किल होती थी, हम जंगल में जाते थे लकड़ियाँ लेने, कहीं कांटे चुभते थे, कभी हाथों में छाले पड़ जाते थे और धुएं से सांस कभी बंद हो जाती थी, फेफड़े खराब होने की दिक्कत थी। आज हमें बहुत खुशी हो रही है कि हमें फ्री में गैस सिलेंडर मिले। इस मौके पर डीडीसी मैंबर रेणुका कटोच ते केईं होर लाभार्थियें बी साढ़े संवाददाता कन्नै अपने विचार सांझे कीते हे। कठुआ दे रेलवे रोड उप्पर अज्ज इक ट्रक दे हादसे दा शिकार होई जाने करी कोई छे जने जख्मी होई गे ते अद्धा दर्जन गड्डियें गी नुकसान पुज्जा। इस बारै हासल जानकारी मताबक कठुआ दे रेलवे रोड उप्पर एह् हादसा उसलै पेश आया जिसलै पूरी चाल्ली समेआन कन्नै भरोचे दे ट्रक दी ब्रेक फेल होई गेई। इस सिड़का पर आमतौर उप्पर मती भीड़ भाड़ रौंह्दी ऐ, उआं केईं लोक इस हादसे च बाल-बाल बची गे। साढ़े कठुआ आह्ले संवाददाता प्रदीप शर्मा ने जानकारी दित्ती ऐ जे कोई अद्धा दर्जन गड्डियां इस ट्रका दे लपेटे च आई गेइयां। जख्मियें गी अस्पताल च दाखल करोआई दित्ता गेदा ऐ। पुंछ जिले दे दलहन थाह्र बेतर नाले उप्पर गड्डियां चलाने जोग पक्का पुल बनाए जाने कन्नै कोई पंजे बन्ने आह्ली पंचायतें दी मते चिरै थमां बकाया पेदी इक बड्डी मंग पूरी होई गेई ऐ। एह्दे शा पैह्ले उत्थै पैदल टुरने आह्ला इक झूला पुल गै हा, जेह्ड़ा 2014 च आए दे हाड़ें दरान रुढ़ी गेआ हा। हून नमां पक्का पुल बनने कन्नै कोई 12,000 मुकामी लोकें गी फायदा पुज्जग। मुकामी लोकें दा आखना ऐ जे कोई 8 ब'रें तोड़ी बलगने मगरा उ'नेंगी एह् पुल थ्होआ ऐ। दलहन दे लंबड़दार वली मोहम्मद होरें आखेआ जे पुल नेईं होने कन्नै लोकें गी मतियें परेशानियें दा सामना करना पौंदा हा। उ'नें आखेआ जे एह्दे बनने कन्नै हून हजारां बद्दे लोकें गी मता फायदा पुज्जग। उधमपुर जिले च बरसांती दे इस मौसम दौरान बक्ख-बक्ख बनकियें दे कोई 1 लक्ख रुक्ख बूह्टे राहे जाङन। एह् रुक्ख बूह्टे जंगलात ते होर दूई खाल्ली पेदी सरकारी जमीनें उप्पर राहे जाङन। इस मुहिम च आम लोकें गी बी शामिल कीता जा'रदा ऐ। एह्दे लेई मैह्कमे आसेआ खाल्ली पेदी जमीन दी पैह्लें गै पंछान करी लैती गेदी ऐ ते इस नशाने गी हासल करने लेई जंगी सतह पर कम्म कीता जा'रदा ऐ। इस कम्मै च पंचायती मैंबरें दी बी मदद लैती जा'रदी ऐ। उधमपुर जिले दे जंगलात रेंज अफसर महेश अबरोल होरें इस मौके पर दस्सेआ। मेरा नाम महेश अबरोल है, मैं रेंज अफसर उधमपुर हूँ। ये मानसून प्लांटेशन चल रही है। जो हमारा टारगेट था वो 1,30,000 के करीबन था, जिसमें 14 डिग्रेडेड जगह और हर गांव हरियाली और कुछ ऐसे बाकी फंक्शंस में हमने प्लांटेशन की। विजयपुर ते एह्दे आले-दुआले दे इलाके च अक्खीं दे आपरेशन सरबंधी स्हूलत लोकें गी उंदे घरें कश गै उपलब्ध करोआने आस्तै विजयपुर दे सरकारी एमरजेंसी अस्पताल च अज्ज मोतियाबिंद आपरेशन दी सुविधा दी शुरुआत कीती गेई। इस मौके पर सांबा दे मुक्ख चिकित्सा अधिकारी डाक्टर विधि पटियाल होरें आखेआ जे एह्दे कन्नै इत्थूं दे लोकें दी इक मती चिरकी मंग पूरी होई गेई ऐ। आम लोकें बी इस सुविधा दे शुरू होने पर मती खुशी जताई ऐ। आज हमने विजयपुर इमरजेंसी हॉस्पिटल में कैटरेक्ट सर्जरी स्टार्ट की है। हमारा ऑपरेशन थिएटर तो यहाँ पे काफ़ी देर से ऑपरेशनल है, लेकिन कैटरेक्ट सर्जरी यहाँ पे, जो कि मोतियाबिंद ऑपरेशन है, वो आज तक यहाँ नहीं हुआ था। तो आज फर्स्ट टाइम यहाँ पे हमने कैटरेक्ट सर्जरी स्टार्ट की है। हमारे वर्दी डीजी सर बड़ी देर से वो भी इस चीज़ के पीछे लगे हुए थे, उनकी सपोर्ट से हमने ये स्टार्ट कर दी है और I think ये बहुत सक्सेसफुल होगा। और यहाँ के लोगों की भी काफ़ी डिमांड थी कि ये शुरू की जाए, क्योंकि दिक्कत हो रही थी उनको यहाँ से सांबा तक जाने में, तो अब हमने शुरू कर दिया है। I hope लोगों को बहुत बेनिफिट होगा इससे। कल रातीं कटरा ते एह्दे आले-दुआले दे इलाकें च इक बारी परतियै भुंचाल दे झटके मसूस कीते गे, जिंदी रिक्टर पैमाने पर तीव्रता 3.4 मापी गेई। धरतै च हलचल सरबंधी राश्ट्री केंद्र पासेआ दित्ती गेदी जानकारी मताबक भुंचाल दे एह् झूटे बडलै कोई मूंह न्हेरे 3 बजियै 28 मिंटें उप्पर आए ते एह्दा केंद्र धरतै दी सतह हेठ कोई 5 किलोमीटर दस्सेआ गेआ ऐ। आखिर च खास-खास खबरां इक बारी फ्ही। कांग्रेस दे वरिष्ठ नेता गुलाम नबी आजाद होरें पार्टी दी प्राथमिक सदस्यता थमां इस्तीफा देई दित्ता ऐ। जम्मू कश्मीर थमां बी कांग्रेस दे केईं नेताएं गुलाम नबी आजाद हुंदे हक्कै च कांग्रेस पार्टी छोड़ी दित्ती ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर औंदी 5 सितंबर गी नमीं दिल्ली च 46 जनें गी इस ब'रे दे राश्ट्री शिक्षक पुरस्कार भेंट करङन। राई-बाई दी पैदावार सरबंधी मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें रोजगार दे मौकें च बाद्दे आस्तै राई-बाई सरबंधी स्कीमें गी होर निग्गर बनाने लेई आखेआ ऐ। ते कठुआ जिले दी रेलवे रोड उप्पर ट्रक हादसे च छे जने जख्मी, केईं गड्डियें गी बी नुकसान पुज्जा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।